संगवारी हो, आप मन बहुत जन कमेंट करते रहिन कि आजकल भाई के वीडियो काबर नहीं आते हे, आखिर वीडियो आए के रीजन का हे। ठीक, मैं बता दंव आप मन ला, मोर तबीयत ठीक नहीं रहिस संगवारी हो, जेकर कारण आज बहुत दिन के बाद आथे ब्लॉग। तो संगवारी, आज थोड़ा सेहत अच्छा ठीक लगथे, त आज बनाए हंव वीडियो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से एक न्यू ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद आज फिर बनात हंव ब्लॉग संगवारी हो। देख सकथव, आज मैं खेत डहा आ गे हंव संगवारी हो। देख सकथव, यहाँ नाली है, पानी है यहाँ, देख सकथव। रुको, मैं जरा पास से दिखात हंव आप मन ला। बहुत दिन के बाद वीडियो आथे, बहुत दिन तबीयत ठीक नहीं रहिस, इसलिए मैं वीडियो नहीं बनात रहंव संगवारी हो। देख सकथव, बहुत गड्ढा है नाली में। ओ, देख सकथव संगवारी हो, आसपास देख सकथव, पूरा धूप खिले हवय। तो देखो डहा के आसपास के नज़ारा ला। तो संगवारी हो, चलथन आगे की ओर, दिखात हंव मैं। संगवारी हो, आप मन बहुत जन कमेंट करते रहिन कि आजकल भाई के वीडियो काबर नहीं आते हे, आखिर वीडियो आए के रीजन का हे। ठीक, मैं बता दंव आप मन ला, मोर तबीयत ठीक नहीं रहिस संगवारी हो, जेकर कारण आज बहुत दिन के बाद आथे ब्लॉग। तो संगवारी, आज थोड़ा सेहत अच्छा ठीक लगथे, त आज बनाए हंव वीडियो। बहुत जन कमेंट कर रहिन कि भाई तोर वीडियो नहीं आवत हे आजकल, बहुत दिन के बाद बहुत कमेंट आते रहिस। काबर मैं कमेंट रिप्लाई देवंव, ठीक ही रहिस ते, मैं कर माफ़ी चाहूँ संगवारी हो। आज से रेगुलर आही मोर ब्लॉग, तो मया दुलार देते रहो ऐसे ही। तो चलो दिखात हंव संगवारी आगे डहा। तो मैं रोड डहा पहुँचे हंव, देख सकथव बोरवेल के सपोर्ट गाड़ी जाथे। तो संगवारी हो, चलथन आगे डहा, वो दे नदी के पार करत हंव। तो संगवारी हो, कैसे हव? सब ठीक संगवारी हो, मैं घर पहुँचने वाला हंव। तो संगवारी हो, वीडियो आही रेगुलर, तो मैं वीडियो ला यहीं समाप्त करत हंव।